छत्तीसगढ़ भाजयुमो के प्रदेश अध्यक्ष हे राहुल टिकरिहा। अउ भाजयुमो के प्रदेश अध्यक्ष जब यहाँ से कवर्धा गिस, त कवर्धा में जो है कांग्रेस के लड़का मन हा, एनएसयूआई के जो कार्यकर्ता हे, ते मन हा राहुल टिकरिहा ला सड़क में काला झंडा दिखाए ल पहुंच गे। अधिकांश देखे हो, बड़े-बड़े नेता मन जब जाथे, त विपक्ष के नेता मन हा या विपक्ष के कार्यकर्ता मन जो है, वो मन हा काला झंडा दिखाए ल पहुंचथे। ये कोई बड़े बात नो हे, लेकिन एक खबर ला एकर पाक बतात हूँ मैं तुमन ला, काबर कि जब राहुल टिकरिहा है, वो लाइन जात रहिस हे, वो रोड में जात रहिस हे, त वो सड़क में जब कांग्रेस के मन हा झंडा दिखाए ल पहुंचथे, त राहुल टिकरिहा के जो पीछू में कार्यकर्ता रहिथे, ते मन गाड़ी ले उतरथे अउ जो मारपीट करथे भाई, वो तो देखे लायक हे। मतलब ऐसे वीडियो पहली नहीं आए, मतलब ये खबर, उतना बड़ खबर पहली नहीं रहितिस कि कांग्रेस के मन हा झंडा दिखाइस हे। बड़े खबर एकर पाक बनिस, काबर कि बीजेपी के, भाजयुमो के जो प्रदेश अध्यक्ष के संग में जो लड़का मन चलत रहिस हे, ते मन हा कांग्रेस के लड़का मन से मारपीट करिस। उही दौरान एक कैमरामैन, एक वीडियो जर्नलिस्ट रहिस हे, एक पत्रकार के, ओकर साथ भी ओमन मारपीट करिस। करिया कलर के कपड़ा पहिने रहिस बेचारा, समझ नहीं आइस होही ओला, त ओला भी जो है विरोध करे ला आए ऐसे कहिके ओकर संग भी मारपीट कर दिस हे। त ये जो पूरा मामला कवर्धा के बताया जात हे।